नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर आरके न्यू व्लॉग वीडियो में आप सबके फिर से स्वागत है। और जिन जिन चैनल में नवा हो, मन चैनल सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, सब जगह शेयर कर दो संगवारी हो। संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो ये है कि बहुत दुख के बात है यार कि मैं आप मन के ख्वाहिश पूरा नहीं कर सके हूँ इस साल के दिवाली में, जे मैं अपन काम धाम, अपन व्यवसाय ला छोड़ के आप मन बर वीडियो नहीं बना सके संगवारी हो, काबर काम बहुत जरूरी रहिस हे और इस साल बहुत ज़्यादा ही काम रहिस हे मोर पास। तो अभी भी मैं दुकान में बैठे हूँ और आप मन ला बोले रहे हूँ वीडियो में कि मस्त मैं हा आप मन ला बढ़िया लक्ष्मी पूजा और गौरा गौरी विसर्जन के और मातर के वीडियो आप मन तक पहुँचाहूँ, आप मन ला देखे बर मिलही, इसे करके बोले रहे हूँ संगवारी हो। ओकर लिए बहुत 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 दुख होत हे मोला कि आप मन ला अपन के ख्वाहिश पूरा नहीं कर सको संगवारी हो। त अब का कहिथे, आप मन मया दुलार बनाए रखे करो गा, आप मस्त सपोर्ट करे करो, एक दूसरा ल बोले करो कि भाई चैनल हे, त पहचान में सब बताए करो संगवारी हो, ताकि महूँ आगे बढ़ूँ। और आप मन के आशीर्वाद से आज अतना अपन, जो कि कहे जाए तो साल भर हो गए मोला अपन व्लॉग ले चालू करे, और अभी तक के मोर 500 सब्सक्राइबर पूरा नहीं होए यार, बहुत बड़े दुख के बात है संगवारी हो। और सबसे बड़े दुख ये होत मोला कि मैं आप मन ला वीडियो नहीं दे पाहूँ, ये साल 2023 के दिवाली के वीडियो आप मन ला नहीं दे पाहूँ। और नहीं दे पाहूँ ओकर कारण ये है कि संगवारी हो कि दुकान भी बहुत ज़्यादा भीड़ हो गई रहिस हे, काम करने वाला मात्र दो झन हो गए रहेन और हसन भाई रहिस हे, ऐसे तीन झन रहेन, फिर भी ना काम बहुत ज़्यादा हो गई रहिस हे, ओकर कारण आप मन ला समय नहीं दे पाहूँ, काबर कि मोर जो दिवाली आथे ना, तो समझ जा कि हालत एकदम खराब हो जाथे संगवारी हो काम के मारे, कि सुबह 6 बजे से दुकान तो शाम के रात 9 बज जाथे संगवारी, 9-10 बज जाथे जात ले दिवाली के समय 10 दिन ले, ओकर कारण मैं आप मन ला वीडियो नहीं दे पाहूँ, ओकर ले बहुत बहुत दुख होत हे मोला। अब मैं का बताऊँ संगवारी हो, का करूँ बताओ। अब कहे जाए तो काम करने वाला और रहितिस त मैं आप मन बर व्लॉग भी बनाता हूँ, प्लस टाइम भी नहीं रहिस हे मोर पास, काबर दिन भर थके रहा संगवारी हो, खड़े खड़े काम करना, हालत खराब हो जाए, ना खाना के ठिकाना ना पीना के ठिकाना। काबर सुबह से आन ते दोपहर में एक टाइम बस नाश्ता करन, ओकर बाद फिर 5 बजे 6 बजे खाना खान संगवारी हो, ठंडा ठंडा खाना मिले घर में भी जान त शाम के कौन गरम गरम बनाही बता, 5-6 बज गए त है ना, तो ओकर कारण ठंडा ठंडा खाना मिले और प्लस ओकर कारण फिर सर्दी धर ली संगवारी हो, सर्दी बुखार सब झन ला पकड़े, हमन ला तीनों तीनों काम करत हैं तो ओकर तबीयत भी ठीक नहीं है अभी, अच्छा भी नहीं लगा, मोर आवाज़ भी समझ नहीं आत होही आप मन ला, देखत हो सुनत हो है ना। तो आशा करता हूँ आप सब झन मस्त रहो, बढ़िया रहो और मोर व्लॉग अब देखे ला मिलही आप मन ला, कुछ कुछ व्लॉग बना अब डालत रहूँ भैया, किसे करो यार, 10-12 दिन हो, बहुत लेट हो गए संगवारी हो, ए बार वीडियो नहीं डाल पाहूँ। मेन कारण ही दिवाली, और दिवाली के सीजन जो कमाई रहिथे ना हमार, ओला नहीं छोड़ सकन यार, है ना, ओकर कारण आप मन ला वीडियो नहीं दे पाहूँ, ओकर लिए माफ़ करहू संगवारी हो। और हो सके त कमेंट में ना ऐसे मारे वाला कमेंट कर दो, ठीक है, इमोजी डाल दो ताकि, अउ का बोला यार, समझ नहीं आते मोला, तो का बोलते, अब ये साल तो खैर जैसे भी हो गए निकल गए संगवारी, अगले साल आप मन ला देखे बर। मातर के दिन भी संगवारी हमन दुकान खोल के बैठ गए रहेन कि थोड़ा बहुत चल 10 बजे ले दुकान निपटा लेबो, ओकर बाद फिर अपन मातर देखबो ऐसे करके। अब 10 बजे कहाँ, 10 बजे यहाँ 2, 2:30, 3 बज गए संगवारी हो, दुकाने में रहे रहे, ग्राहक आते जाए आते जाए, कोई मना नहीं कर सकस यार, दुकान जब खोल के रखेस तो, है ना संगवारी हो। ओकर कारण फिर केन शाम के समय अब मातर देखबो केहेन, खाना पाना खाएन, अपन सूत गेन तो फिर पूरा फ्लैट उठबे नहीं करेन संगवारी हो। शाम कन भी मातर, ए साल हमू मन तिहार विहार कुछ नहीं देखे हन, बतात हूँ। अब मैं देखे रहिते हूँ तो आप मन ला दिखा रहिते हूँ पक्का, है कि नहीं? तो ए साल महू नहीं देखे हूँ और छोटू मन भी नहीं देखे, मोर भाई मन हा, हसन मन भी नहीं देखे, कोई नहीं देखे ना मन, मस्त सो के रहेन। ओकर बाद फिर अब तिहार के बिहान दिन का बनाते हैं वीडियो, बताओ संगवारी हो। ओकर कारण आज अभी वीडियो बनात हूँ। तो जेन जेन देखत हो तेमन अब चैनल, जेन नया हो चैनल में, तेमन सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, सब जगह शेयर कर दो। बहुत दुख होत यार मोला कि आप मन ला मस्त दिवाली की वीडियो नहीं दे पाऊँ। कम से कम तीन से चार वीडियो आप मन पास अभी देखे बर मिलतीस आप मन ला, है ना। मस्त आशीर्वाद और मया दुलार बना रखे हो संगवारी हो। मोरो यार बहुत दुख होता है कि 500 सब्सक्राइबर भी पूरा नहीं होए मोर, साल भर हो जाथे चैनल ला चलात हे ना। तो बताया करो संगवारी हो, प्रचार करे करो मोर चैनल के, ठीक है। और मोर व्लॉग कैसे लगथे तेल कमेंट में बताया करो, अच्छा लगथे कि नहीं लगे। अच्छा अगर नहीं लगे कि वो संगवारी हो त व्लॉग बनाना बंद कर दूँ मैं यहाँ, और कुछ दूसरा सोचहूँ फिर आगे, है ना। तो अब अच्छा लगथे इसे कि वो तो फिर कंटिन्यू मोर व्लॉग ला चालू रखे रहूँ संगवारी हो, काबर महू काम धाम वाले यार उतना टाइम नहीं निकाल पाऊँ, है ना। तो ज़्यादा कुछ नहीं बोला, मोर बहुत ज़्यादा दुख होथे संगवारी हो कि मैं वीडियो नहीं दे पाऊँ ए साल काम के मारे। और देखत भी हो हालत खराब है सर्दी खांसी में, बुखार भी पकड़ ले है, काम के हरे सब, वो कुछ नहीं है ना। तो देखे बर मिलही आप मन ला न्यू व्लॉग कंटिन्यू, ठीक है। तो बने रहो मस्त, तब तक राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।